गोलू राजा जी एगो गीत सुना। ये मंच पर तारा सगरो गई बता अच्छा लगे। भाषा भोजपुरी हो मतारी आजकल देखा ये भिखारी ठाकुर के रचना हो और ठाकुर जी के गीत हो। की भाषा भोजपुरी है मतारी जेकर चिन्हले भरत भिखारी गावल गंदा हो गईल धंधा अरे आज समैया कैसन बा। तनी अबरी से तैयारी में तबला पर बढ़ा दे। की भाषा भोजपुरी है मतारी 2:30 बजे लाइव जेकर पूजले भरत भिखारी। आजकल के ब्यास लोग हमनियों में गावल गंदा हो गईल धंधा आज समैया कैसन बा। जवन माई बहिन ना चिन्हे उ गवैया कैसन बा। जवन माई बहिन ना चिन्हे उ गवैया कैसन बा। काहे खिसियाइल पाले बुका हो काहे खिसियाइल सोनवा के सगरी दुकान ले बुका हो सोनवा के सगरी दुकान ले बुका हो ए हो हमर सुगंध बरान ले बुका हो। जौन माई बहिन न चिन्हे उ गवैया कैसन बा। जौन माई बहिन न चिन्हे उ गवैया कैसन। बहुत बहुत रुपया के पुरस्कार गोलू राजा जी तनी बंद कर 1 मिनट। इनके रे जैसन बेसुरा ब्यास जकरा सुर के पता नहीं खे आ जखनी मन तखनी कौना गीत पंचम सभा कौना धैवट सभा कौना कोमल सभा ये मौका के बुझाई ना आ जखनी मन तखनी। सबसे पहले तो तार आदत खराब है तू को कोनो गावत तो तीसरा में माइक छीन लेता है। देखो तारा का जूता से मारम ना खाली जूता दिखाई तू डरा जाए। इनका जूता से मारे के नहीं खे अरे वो सब खाली जूतवा दिखा दम की हड़क जाए। अरे सूर के नलूर बबुआ झूठो के प्रयास हो सुर के नलूर बबुआ फुहर फुहर गाना गा के कोई तू नास हो फुहर फुहर गाना गा के। प्रिंस बाबा मोहम्मद रफी साहब रहते नु त गुड्डू हलचल के गीत गौनाई सुन के प्रिंस बाबा नहीं फोन तबला दूसर बजाता रह बोका ता राख बने बा ना तार जवन गायकी होता नु मोहम्मद रफी साहब रहते नु त कहते कि ए भाई हती सिरका सिल्डा के गुड्डू हलचल लेके चल जा जल्दी से ना। ओही सिलवानु घर टांगले वाला तार रोज बाबूजी देखता रह सुबह शाम। अरे हमर बाबूजी तोहर बाबूजी अंतर थोड़े बारे। भाषा भोजपुरी हो मिठाई हई गदहवन के का बुझाई। भाषा भोजपुरी हो मिठाई हई गदहवन के का बुझाई। पूरबी निर्गुण चाहे भैया पूरबी निर्गुण चाहे भैया देख लैया कैसन बा। जौन माई बहिन न चिन्हे उ गवैया कैसन बा। जौन माई बहिन न चिन्हे उ गवैया कैसन बा। जौन माई बहिन न चिन्हे उ गवैया कैसन बा। तेरे संग प्यार नहीं जो तेरे संग
माई बहिन ना चिन्हे ऊ गवैया। आहा बिजुली रानी गावतारी बिजली रानी दब रही है तो एकर मतलब कि तू कोनो कलाकार के नीचे देखाव सुना चाची बारी हमनी के चाची बारी माई बारी उ मौसी बारी हमार मौसी बारी त नानी बारी बिजुली रानी। गोलू जी वही बिजली चाची से पैदा भइल बारे। अरे वो हमार मौसी बारी बिजुली रानी गुडुआ भैया तू तो भाई हो मौसेरा भाई भैया का अरे बोलने रे बोलने ते हमरा से 3 साल छोट बारे। रुक पैसा मिला था चुप रह। हाँ पैसा दे दिए करे जूता सुंघा दिलो जूता ना सुंघाई एकरे के बौसिर भइल बा एकरे के पेंटिंग कार में बैठ रहा राय जी के तरफ से पुरस्कार है गीत पर हार्दिक हार्दिक अभिनंदन करता नहीं। गोलू जी आजकल के कुछ नए नए कलाकार लोग जैसे में भिउआ ला घिउआ पिए गोरिए गवाता भिउआ ला घिउआ पिए गुडुआ ला जाता भिउआ घिउआ पिए गोरिए गवाता भिउआ ला भिउ पिए गुडुआ ला जाता। सोची सोची हल चल के माथा चट जाता छापरा के सेरई अजितवा कहाता छापरा के शेर हवे न शेर छापरा के शेर हवे तई हो मगध के शेरे हवे। हाँ धान मोटका चाउर ने चलेला आ छापरा में पतारका चाउर चलेला। तोने दने धान हमनी ऐसा होता गोलू भाई से पूछ लो हमनी दने गोइल बारे ई तो मौसी विष्णु ओझा भइले बोझा विष्णु ओझा भइले बोझा सुनवैया कैसन बा जवन माई बहिन न चिन्हे अरे ऊ गवैया कैसन बा जवन माई बहिन न चिन्हे ऊ गवैया कैसन बा जवन माई बहिन न चिन्हे ऊ गवैया कैसन। एगो निर्गुण गावे के